हेलो गाइस, स्वागत बा आप सभी के हमारे वीडियो में। तो चलिए आज के वीडियो के स्टार्ट कर जा और जानल जा कौन आज सॉन्ग लेकर आज बनी आप सभी के खातिर। गाइस तो हमी के भोजपुरी में एगो डायलॉग बोलल जाला, लगा देला आग पानी में जब आवेला सिधवा लइका रंगदारी में। वैसे ही एगो सॉन्ग हमी के भोजपुरी इंडस्ट्री में आ चुकल बा, जौना के लेके आज बना हमी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव, जौना का बोल बा चुम्मा चुम्मा। बहुत ही लाजवाब सॉन्ग लेकर आयल बना। ये सॉन्ग से खाली पानी में आग ना, पूरा समुंदर में आग लगा दिल बने। गाइस तो इस सॉन्ग के व्यूज़ के बात कर जाता है, ये सॉन्ग के व्यूज़ आगे खान फैला था। अभी तक कुछ दिन पहले आयल, इतने देर में पूरा 10 मिलियन क्रॉस कर चुकल बा। अभी एक नंबर ट्रेंडिंग पर ट्रेंड कर रहा बा। इस सॉन्ग के जौन वीडियो बा ये पूरा बॉलीवुड स्टाइल में इस सॉन्ग के वीडियो बा और काफ़ी ज़्यादा एट्रैक्टिव लग रहा बा। से हमी के जौन बॉलीवुड देखे वाला लोग बा वो भी काफ़ी पसंद करता है इस सॉन्ग के। गाइस तो इस सॉन्ग के जौन गैले बारी खेसारी लाल यादव के साथ वो है शिल्पी राज। गाइस तो हमी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के सॉन्ग बहुत सारा ऐसा सॉन्ग सुपर डुपर ब्लॉकबस्टर हिट गईल बा। ओमे से ये सॉन्ग भी काफ़ी हिट बा, जौना के जहिया से रिलीज भइल बा तहिया से आज तक एक नंबर ट्रेंडिंग पे ही चल रहा बा।